भाभी, माड़ी बारणे नै घूम आया कर तड़कै सांझ। के घूम आऊं बनवारी, तो आंख्यां में दिखण का भी कितना फर्क हो रह्या सै। वा दवाई सामड़ रही सै, मैं तन्नै कहण आली ए थी, आंख्यां आली, अर वा ल्या के दिए मेरी। तो आज सांझ नै ले आऊंगा मैं दवाई, आज सांझ ठीक तो होगी। हाँ, न्यू तो सही, दो टेम गेरणी सै वा, अर आज आज का तो चाल भी जाएगा काम। कोई बात ना, मैं आज ले दूंगा। या जुराब भी पाट रही है तेरी, एक जोड़ी जुराब भी ले आऊंगा। जुराब का तो टाका लगवा लूंगी सुई तै, चाल जाएगा काम। मन्नै कित जाणा सै, अर बूटां में के दिखै सै? हम बे टाका ला देगी इनके, के जा है, एक जोड़ी जुराब, दो जोड़ी जुराब और ले आऊंगा, बल्कि तेरी मैं बगा दिए इनने। इब तो माड़ा ताता पाणी करवा ली सूं, नहा के माड़ी बार मेवा धोरै जाके आऊंगी, भजन कीर्तन करें सब। ए श्वेता, श्वेता ए। के कहवै ताई? बेटी, न्यू कहूँ, आड़ै में एक डेगचा पाणी का धर दे ताता, मैं नहा ल्यूंगी। तो ताई, तन्नै तो बेरा गोसे कोनी, रोज रोज कड़े तै गरम पाणी आवै, अर मेरे तै ना बळता वो चूल्हा। जै तन्नै इतना ही शौक है ना रोज रोज नहाण का, तो आपे कर लिया कर गरम। ए बेटी, कोई बात ना, मैं कर ल्यूंगी, दो गोष्टे मैं लगा द्यूंगी उसमें, पलाट में तै तो ठा के ल्याणी सै। क्यों, तू क्यों दुखी होगी जब या बहू रही? बेटी, धर दे थोड़ा पाणी, के बात सै? तो बाबू, कह तो दी, मेरे तै ना चूल्हा बळता। अर के बात ताई सारा दिन बैठी ए ना रहे है, आप अपणा काम तो करे सके है। ए बेटी, कर के ली। बात होगी, क्यों चिंगर रहे हो? क्यों चिंगरूं थी? काम के ऊपर आसे पड़ रहे हैं सारे, काम करके तो कोई राजी सै कोन्या। या सारी ताई सै, बूढ़ी लुगाई सै भाई, इसके हाड सिक जा, तड़कै सांझ थोड़ा नवाया पाणी तम दे दो, थारा के में बिगड़ै है? तो बाबू, किस ढाळ कहण लाग रह्या, हम काम करके राजी कोनी, तो के पड़ोसी करके जा हैं? अर कितने एक दिन कोई बिठा के खवा देगा? काम धंधा तो करणा ही पड़ेगा। अरे करणा के पड़ेगा, इतने तो चलना है ताई, बैठी बैठी जाम हो जाएगी, तेरे गोड्डे जगह छोड़ जाएंगे। भाई डट जा रे, बूढ़ा सब नै होणा है, तेरे में भी ये दिन आवैंगे। तो थोड़ी बाबू चालेगी, हांडै फिरेगी तो गात में हरकत ना रहेगी। थम क्यों बहस करण लाग रहे हो? थमनै तो बाबू की आदत का बेरा है। चलो भीतर, रोटी खा लो। बेटी, कोई ना, मैं लगा ल्यूंगी दो गोष्टे उसमें चूल्हा में, कर ल्यूंगी पाणी गरम, में के जोर आवै। चल। तो ताई करके नहा लिए, देख क्यूकर लठ हो रहा है, इन लत्यां का भी बदल लिया कर इन्हें नहा के नै। भाई, क्या ना बदल ले। अपणा काम कर लो जाके। धोणे तो बस की कोनी। जा बेटी, तू भी रोटी खा ले भीतर जाकर, ना खाई हो तो। रोटी तो खा ली बाबू, कॉलेज में जाऊंगी इब। हाँ, ठीक सै बेटी, जा आ, अर उड़ै है ना, खूंटी में मेरा लाल कुर्ता टंग रहा है, उसमें तै 200 रुपये काढ लीजिए, जा। ठीक है बाबू। जरूरत पड़ेगी, मन्नै बेरा है मेरी बेटी, तू कह कोन्या, पर जाणो हो, पैसे लेण आई थी मेरी छोरी। अच्छा भाभी, मैं एक बार बाजार करने गया हूँ, एक दो सामान ले आऊंगा, ठीक सै ना? आया मैं घंटे सारे में। मैं भी पलाट में तै गोष्टे ठा ल्याऊं, घाल ल्याऊंगी, पाँच सात चाल लेंगे उसे तासड़ में। ए मालिक भाई, सबका भला करिए दाता। सुणै है के? हाँ। इब्बे मेरी रोटी ना बनाइए, बाहर जाके आऊँ एक बार। कित जाओ हो? बाहर घूम के आऊँ एक बार। अर मैं न्यू कहूँ थी, मन्नै डॉक्टर के ले चालो, पेट में दर्द हो, 3 दिन हो गए। तेरा रोज का खसमाना सुबह सुबह का, इब्बे टेम कोनी, मन्नै और काम सै भतेरे। तेरे कामां नै खा ली, मन्नै 3 दिन हो गए रोंदी नै, वा ना दिखदी तन्नै। तेरी आदत हो ली खराब है, जिन्नै लिकड़ूं उन्नै टोक के खड़ी हो जा तू। टोकण नै तू बड़ा पल्लेदारी पै जा है। तू चुप चाले अपणा काम कर ले, समझ आ गई? तो सब कुछ सारा सिमाना खाली पड़ा था। हाँ। नए नए लाग गए मकान बणन, लोगां नै प्लाट ले लेकर नीम भरवा दी। ठीक है, जमीन आगा आगा थोड़ी ए पड़ जाएगी। ओहो, राम राम जी। राम राम सुमित्रा। हाँ। और ठीक सै? जमा ठीक ठाक, थम भी ठीक सो? कति जमा बढ़िया। हाँ, बहुत घणे दिनां में रास्ता भूली। के करूँ, फोन फान पर बात हो जा करती, इब कई दिन हो लिए, ना तो मेरी बेबे का फोन मिलता अर ना वो छोरा बात करवाता। मखा चाल के मिल आऊँ बेबे नै। के करेगी जाके? अर किसा वो छोरा सै? के हो गया? किसे दीन का कोन्या, बेकदरी कर राखी है भाभी कति। के कह रहे हो? और फोन और खोस लिया उसका, फोन मिला था क्यूकर बेचारी का? इसा के होया? वो तो छोरा ठीक रहा करता, इसा बदल गया ब्याह पाछै? कित्ते ठीक ना था, वा रही सै ना एक, और उसकी बन्नो 13 ताली है, आपणे कैसा कर लिया, मार के धक्के घर तै ता दी, कड़े जागी, पावै कोन्या उनकै वा। और कित सै मेरी बेबे, मन्नै बता दे कित सै वा। तो तू इतनी परेशान मत होवै, ठीक सै तेरी बेबे, मेरे धोरै सै घर नै। और बड़ी बात होगी, मेरी बेबे नै मेरे तै बताई भी नहीं, कम तै कम थारे फोन पर तो फोन करवा देती। अगली नै बताई कोन्या, मेरे ध्यान रही कोन्या। पर तू चिंता ना करे। अरे इसी औलाद जिसा यो राज सै ना, भगवान इसी औलाद किसे नै ना ए दे ना तै बढ़िया। राम बचावै इसे जाप्यां तै। बता के के ना करया था इसकी खातर मेरी भाभी नै। मेरी बेबे पहलां तो न्यू कहा करती, अक बेबे ठीक सै राज तो, हैं? मन्नै के बेरा, अक या कुछ मन में दबा रही है। ये बेरा पाड़ लिए किसा सै, टाइम पे टूक भी कोना दिया करते। इसी औलाद तो बिना औलाद रह ले माणस। आ तो चाल, होए का अर ना होए का के फायदा? चाल, तेरी भड़क मिट जाए, तेरी बाण तै फेटाऊंगा। चाल तू, अपने काम पाछे जाऊंगा मैं। चाल घरां। ले, मन्नै दे दे। ना, कोई बात ना, ले चल लूंगी मैं। हो जाएगी, हम भाई, आ जा। भाभी, ए। देख कौन आया है। बेबे, राम राम। इतनी बड़ी बात होगी अर तन्नै एक बार भी जरूरी नहीं समझा अक फोन करवा कर बेबे नै बुला ले या बेबे धोरै चली जांदी। बेबे, किसी बात करे है? कौन तो मन्नै फोन दे है अर कौन मेरा कहणा मानै सै? मन्नै के आवै सै फोन करणी? ये मेरा छोटा जीजा तो ले रहा होगा, इन पै मिलवा लेती। तो बताऊं तो था सुमित्रा, ना ध्यान रहा, मैं भी इतना दुखी हो लिया, मेरा दिमाग तै कती ए लिकड़ गई। अर के बताता तन्नै, अक या दुर्गति, तू फेर भाजे झोला ठाके, तन्नै और दुखी कर दूं मैं। बेबे। के दुखी होणा था अपणे के मारे। जो लिख राखे भाग में, भुगतणे पड़ेंगे। बस विधाता नै लेखे इसे लिख दिए, वे पक्की स्याही तै लिखे होड़े के बावली कोई ना बुझा सके। जो मेरे लिख राखे सैं अपणे भुगत के मरूंगी। सुमित्रा, समझाया कर इसनै। या है ना, 24 घंटे रोए जा है उन बालकां नै याद कर करके, जो तेरे सैं कोन्या, जो तन्नै किमे मानते कोन्या, फूकै नै ठाके माटी गेरै इसी बातां पे। पाछली बातां नै सारियां नै छोड़कर आड़ै ध्यान ला, यो भी तेरा ही घर सै, समझाइए इसनै। क्यूकर छोड़ दूं? सोच के देख, 9 महीने तो पेट में घिस्या, अर पाल्या, पढ़ाया, लिखाया, मन्नै के ना करया। बेटा पर कितनी आस होया करे माँ नै। फेर उसने के करके दिखा दी? पा लिया होगा सिला तन्नै। क्यों इन दीदां नै फोड़न लाग रही सै इसी निरभाग औलाद खातर? जी, कहणा आसान हो है, भूलणा बहुत मुश्किल हो है। कदे आंगलियां तै नखून दूर कोन्या होते। न्यू कुकर भूल ज्या मेरी बेबे। बात तो ठीक सै सुमित्रा, पर के मरया थोड़ी जा सै, न्यू सापड़ लेगी बता, न्यू रोए जागी तो भू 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 भू। इब तू आगी, इसके धोरै रह, को दिन आड़े रुक। सोखी की माँ भी अपणे घरां जा रही सै, इतने तुम दोनों बैठी रहोगे, इसका जी लाग्या रहेगा, फेर इसकै आदत पड़ जाएगी, फेर जाके संभाल लिए अपणा घर बार। मैं भी न्यू कहूँ, हाँ, घणे दिन हो गए, मार दिया करदी या भी मेरे धोरै चक्कर, अर मन्नै भी कोन्या टेम लाग गया। फोनां पर फोन मिलाण गई, किसे नै कोई जवाब नहीं दिया। चाल बेबे, भीतर बतलावांगे। बता। मन्नै के बेरा मेरी बेबे इतने दुख पड़ रहा है। हाँ, ठा ले गया होगा यार, वो खेत में तो पाइप वो ठा ले गया होगा। हाँ, तो रामफल नै पूछ लूंगा, मैं बता दूंगा फिर। किसका फोन आ रहा है? ठीक सै भाई। देख। अरे रोहित का था, अर वहाँ खेत में पाइप पड़े थे, बोला पाइप कौन ठा ले गया? वो ताऊ रामफल के मांग रखे थे, मखा ठा ले गए होंगे। सारी हाण इस रोहित गेल्यां ए लागे रहा कर, इन्नै के काम होया रह है, जब देखो जब ए फोन बाजता पावै है। अरे फिर वो पाइप ले आया था उस पर मांग के मेरे, यार के बात होगी, तू क्यों चिंगर रही है, न्यू बता। चिंगरूं क्यां तै कोनी, नू बता दे, इब के करेगा तू? या एक के कम थी जो या दूसरी और आके बैठ गई की बेबे। तो यार मैं ले आऊंगे, ये तो बाबू नै शर्म आणी चाहिए। अनाथ आश्रम थोड़ी खोल राख्या आड़ै, ले अर भोग किसे नै घरां ठोक दे, चलो भाई। अनाथ आश्रम नहीं, हमने तो वृद्धाश्रम खोल लिया। बड्डे बूढ़े जिनके बालक नहीं राखते ना, वे म्हारे आके बस जाओ। हमने तो नू सोची थी, अक ले कोई बात कोनी, आप ले जाएंगे इका छोरा बहू दो चार दिन में, पर इन्नै पूरे 2 महीने हो गए, कितने एक दिन और भुगतनी पड़ेगी या? तो फिर यार मन्नै कौन सा बेरा था अक या दो चार दिन की भलाई छाती पे चला काट देगी। ये बूढ़े ने तो दिमाग खराब कर दिया। ना ना, तन्नै क्याहें का बेरा होवे है? आज लग तन्नै क्याहें की खबर रही है? तेरे बाप नै शर्म ना आती, असल में उसनै के काम करना पड़े? वो तो नू सोचै नौकरानी राख रखी है, आप करे जागी। अरे फिर तेरे के जड़ राखी है, लग जा रहा है को, तू काम कर, आराम से बैठी रह, अगर काम करवा इन पे, ये बनावेंगे तू खाए जाइए। जड़ ए दी थमने तो, सवेरे देखे नहीं थारे बाबू के तेवर, अक इस तै काम की कहण की जरूरत ना है। अरे रुक जा, तू ही मेरे ऊपर क्यों चढ़ रही है? मेरा पहले दिमाग खराब हो रहा है, ये बूढ़ी ने देख के तो कती और ना तो यार नांदी, बिहारियां ही डाल, बांस तो हुआ जाए इसमें, बेरा ना। मैं तो तन्नै नू कहूँ, इके छोरे धोरै फोन कर दे, इन्हें ले जाएंगे। नू कह भाई हम तो लिए छां किस तै, अर म्हारे लेखे चाहे घेटी में गूठा दे दियो, पर ले जाओ इसनै आड़े तै। न्यू ना कही जा करती, तू कह दे ना तो वा भी रजनी ने। जब तक तो तू भी पूरी चौड़ी होकर कहती ना, सासू सै मेरी, मैं राख ल्यूंगी, इब के हो गया फिर? तो मन्ने के बेरा था, अर देख ले, इस ते पीछा छुटाती तो माँ जाके बैठगी मामा के। तो फिर मन्ने बेरा था, सब ने आते मन्ने। मेरे ऊपर झाड़ दी तन्ने तो, जहाँ कह दे राज ने। तो मैं भी चली जांगी अपने घरां, जुकर माँ भाजगी पूंजड़ा ठाके। मन्ने के ठेका ठा रख्या है, लाग जागा तन्ने ही बेरा, जुकर तेरे बाप ने लाग रहा बेरा। ले भाई, या भी चंगर के जांदी रही, कह दे बोले न्यू थोड़ी होया करे। के बात है? कितने रुक्के मार ली तन्ने बेरा है? बोल बोल के गला बैठ लिया मेरा। फिर तड़के कही थी पेट में दर्द हो रहा है, दिखा ल्याओ, 3 दिन हो गए, तेरे क्यां ने फर्क पड़ा है? घणा हो रहा है के? ना, मैं मजाक करूँ हूँ। कोई बात कोनी, काल दिखा ल्याऊंगा। इब भी काल पे छोड़ दे। तो इब मन्ने जाणा है यार। फिर मन्ने के रोक राख्या है, जा। तो के न्यू ही चल्या जाऊं कि रोटी टुक का जुगाड़ करे जब जाऊंगा ना। Our new कर, जब शाम ने तावळा आ गया ना तो शाम ने दिखा ल्याऊंगा, तू रोटी बणा दे। ना तो तेरी शाम हो अर ना तेरा तड़का आवे, तेरे मां मैं चाहे मर जूं। अरे गोली लेके बणा दे, दो टूक घाल दे। बहानाबाजी चाली जाएंगे हमेशा। थोड़ा पेट में दर्द हो गया, फिर के हो गया जणे। आए बाला, कई दिन हो गए घर कानी जा, चाल भाभी ने फेट आवां। ए बेबे, किस मुँह की भाभी धोरै जाऊं? मेरा ये पूत कपूत लिकड़ आया। के तो जाके कथा बताऊंगी, तन्ने बेरा ए सै, भाई भाभी आप न्यू सोचेंगे, ये बड़ा की बैठगी। अरे आजा भगवान, इबे क्यों वार करण लाग रही है? तो चाल, वार तो खुद करे है, एक एक घंटे ती लिकड़्या ए कोनी जावे तेरे पे। ए सविता, आए बेटी, तू आड़े की बहू सै, छोरी कोन्या, ढंग सिर का सूट पहर लेंदी अर सिर पर चुन्नी गेर लेती। मौसी, हम के करां, के ना करां, इन बातां में ना ही बड़ोगे ना तो ठीक रहोगे। Our new बता, इस सूट में के कमी है? थारी बेबे कम थी के रोकण टोकण आली? अर मौसी, दो चार दिन रहण आए हो, अपणे ढंग ते रह क्यों ना ल्यो? थमने के मतलब है? हम चाहे कित्ते आवां जावां अर किमे ओढ़ां पहरां। ढंग ते रहवेंगे कड़े? ताई की सह में बैठी है, अक अपणा ए घर है, काचे काट रंग ले, ऑर्डर जमाओ। अरे एक बात बता, तेरी बेबे हमने पहला ही बोझ हो रही थी, तू और आके बैठगी। मान लिया बेरा लेण आई थी, बेरा ले लवा के जाती रहे रे। ए बेटी, घर आए आदमी न्यू ना बोल्या करें। अरे या तो मेहमान सै थारी, इसकी सेवा करो एक दो दिन, या आड़े थोड़ी ए रहेगी, चली जाएगी आपके घरां। हाँ तो मेहमान होया रे एक दो दिन का, सारी जिंदगी का छापा ना होता। अर तन्ने तो ताई न्यू सोचना चाहिए, तू खुद बिराणे घर बैठी है अर अपणी बेबे ने और बुला के बिठा ली आड़े। इतनी कड़े बुद्धि काम करे इनकी, मतलब आड़े खाओ और म्हारे ऊपर घुर्राओ। हम के करां हां, के ना करते, म्हारे ती कह्या मत करो तम। आगी समझ में? म्हारा घर है, चाहे हम नंगे हांडां। सही कहा भाई, माँ ने तो कदे रोकी टोकी कोन्या। अर इब ये बणेगी दूसरे के घर की चौधरण। अरे प्रीति, कोई जरूरत कोनी काम करण की, अपने पढ़ लिए, कदे न्यू कह मिनट मिनट में चाय बना दे और चढ़ाए रह पतीला। या क्यों काम करेगी? जो चाय बनानी होगी तो बना के पी लेंगे। अर नहा ले बुड्ढी, नहा ले, अगर तू घणी बका ली मन्ने, अर बाहर जावां ना तो माथा टोक्या मत कर, दिमाग खराब हो जाए। चल ना, तन्ने इसने नवा के, के टिक्का करना है, तो नहीं के? बेबे, चुप भली सै, बोल बाली रह, एक दो दिन रह तू। अर तन्ने बेरा ए सै, ठोड़ पड़्या तो पत्थर बाहर हो सै, मैं तो मेरे ही ना बाहर होगी, तो दूसरे तो कौन किसके हों थे। अरे भला, तू घरां भी जाया करती, मेरे धोरे भी जाया करती, सौखी ने अपणे गेले लेके जाया करती, और डक्सा ना इतनी मेर करया करती कि मन्ने तो इसा ए राज अर इसा ए सौखी। हाय, यू भी इसा ए हो गया उसने देख देख कर ना। अरे देख बे बाला, इतनी सुन के मैं तो रहूं कोन्या इस घर में, अर मैं तो न्यू कहूँ, तू भी मेरे गेल्यां चाल मेरे धोरे। हे बेबे, किसी बावली बात करे सै, तेरे गेल्यां चालूं, तड़के तेरे बहू बेटे मुंह मोटा करेंगे, तन्ने और लाग जाएंगे बकण ने किमे किमे, दो रोटियां के टोटे हो जाएंगे तेरे भी। बेटा तो फिर भी मेरा थोड़ा नरम सुभाव का है, और बहू तो तन्ने बेरा सब कही सी आ रही है। वाह तो बेबे, दो दिन किते पड़ी, चार दिन किते पड़ी, हल्का ही होणा सै माणस ने। ही पड़ी सूं, जुकर देंगे, उस तरह टुकड़े खा लूंगी, अर ना देंगे तो बेबे भूखी तिसाई एक कूण में पड़ी रहूंगी। वक्त विचारणा होया करे बूढ़ा आदमी ने तो। देख किसा टेम आ गया, हैं? सही कही है किसे ने, अक जिब अपना करता धरता चल्या जा ना सिर पर तै, अर दूसरे के बेबस हो जा, फिर न्यू ए जिंदगी कटेगी रो पीट कर। मालिक की माया बेबे, इस तै ठाडा कौन सै? सही कही है बेबे। पहले कहूँ थी, एक हफ्ता हो गया कहंदी ने, पेट में दर्द हुआ है, पेट में दर्द हो, कती नहीं सुनी। तो मन्ने के बेरा था इतना बड़ा काम हो जाएगा। 3 दिन हो गए, इब तो कती रोंदी ने। तो ये होगी शांति, हैं? अरे होगी शांति, यही चाहवै था। मैं क्यों चाहूँ था? अच्छा, ये सारा दोष मेरे पर थोप दे। तो और किसका दोष है? जे टाइम पे दिखा ल्यावै तो कोई ना कोई तो हल लिकड़ै रे। मन्ने के बेरा इन्फेक्शन बन रहा है। इन्फेक्शन ना बन रहा, बेरा तन्ने भी है, न्यू मुंह लुकोए काम ना चाले। दिक्कत जब बड़ी थी। और के बेरा कड़े खोटे करे हैं। खोटे के, करोड़े आगे आवां हैं। फिर इसमें मेरा कसूर है? लाग रहा मेरे कानी गुर्राण। कसूर किसे का कोनी, कसूर है सारा टाइम का। बेरा था मन्ने, सारे इल्जाम मेरे पे लगावेगा। तू के औरां तै घटे है? बस रहण दे। ताई, और कितनी कलपेगी? के म्हारले घर क्यां नै भी एक आध दिन मार के जाओगी तू? हाय बेटी, किसी बात करै सै, मैं के धर्मराज सूं जो किसे की होणी बण के आऊंगी? अर मन्ने कर के दिया? बेटी तो न्यू कहा करै, माँ की ए होया करै, तू भी न्यू बोलेगी। मानू हूँ, बेटी माँ की होया करे, तू के मेरी माँ थोड़ी है? हाँ बेटी, ताई का दर्जा तो माँ तै भी बड्डा होया करे सै। अर तन्ने तो न्यू बोलणा ही नहीं चाहिए, तन्ने तो मेरी मेर करणी चाहिए। बहू बेटे तै कहवैं सैं, तू तो कम तै कम दया कर ले। दया उस पे करया करे जो अपना हो, और तू तो हांडे हाय मारती। हे बेटी, न्यू ना बोले, मैं तो न्यू कहूँ सूं, भगवान यो कुणबा लाधा बधै, इनकै खूब जिंदगी लगावै। रहण दे ताई बात बनाण नै, our new बता दे म्हारे घर तै कद जाओगी? हे बेटी, किसी बात करे सै, मैं कड़े जाऊंगी? मन्ने ठौड़ ठिकाणा सै कोनी किते जाण नै। चाहे कड़े जा, मन्ने ठेका है इस बात का? बेटी, इसी माड़ी बात ना करे। मैं के लूँ थारा, दो रोटड़ी खाऊं सूं, एक ओड़ नै पड़ी रहूं सूं, इसा छोटा मोटा काम भी डिगाऊं सूं। ए मामी, म्हारा काम अपणा आप कर ल्यांगा ताई, आज उड़ा ले अर चली जाइए उरे तै, ठीक सै? राज। काका राम राम। हाँ, राम राम। बेटा गया नहीं आज काम पे? बस जाऊँ था ये। सै के 2 मिनट का टाइम? हाँ, बताओ। बेटा, मैं सिर्फ न्यू बूझण आया था, भाई, थारी माँ ने इसी के गलती कर दी? भाई, तम पैदा करके और जोड़ कर दिए, या उसकी गलती सै के जो आज तमने वा, और इतनी बड़ी सजा दिया करे के कोई अपनी बूढ़ी माँ ने? काका, हमने के सजा दे दी? अपणी करे होड़े भुगतै है। म्हारे तै बता गई थी घर तै? भाई, किमे कह भी दी होगी, कोई गलती भी होगी होगी, लेकिन बूढ़ी लुगाई सै, इतनी दुर्गति नहीं करया करते। अर भाई भी कुछ ना बिगड़या है। मैं तन्ने कहूँ बेटा, जा और अपनी माँ ने अपणा घरां लिया। ना काका, ना मैं बाहर छोड़ के आया और ना मैं लेके आऊँ। अपनी मर्जी तै आओगी तो यो घर पड़या, आ जाएगी। बेटी, तू समझा इसने। अरे, इसा काम नहीं करया करते भाई। तड़के ने मेरे सब में इसे दिन आने हैं। मन्ने बेरा सै, बुढ़ापा बड़ी बैरी चीज हो सै। भगवान ना करे, खुदा न खास्ता, भाई, थारी औलाद थारी गेल्या बुढ़ापे में न्यू करेगी, अर तो थारे ऊपर के बीतेगी, न्यू सोच कर जब बता मन्ने। हम भी न्यू बताएं, घर छोड़ के ना जावां, जो किमे करना होगा ना, अपनी औलाद तै बतावांगे पहले। और फिर इब क्या हो गया चाचा? उस दिन तो टीरी खा बन के लेके गया था ने, राख ली फिर सारी उम्र। बेटी, मैं तो इब भी राख रहा हूँ और मैं उसने न्यू ना कहता हूँ, मेरे ऊपर बोझ सै। मैं सिर्फ थारे कारण कहूँ हूँ, सामाजिक आदमी सां आपां, तड़के ने कोई तम ने किमे कहेगा, जा घर के बाहर किते वा मरगी है ना, किमे खा पी गी, किते रेल तले उसने नाड़ जा टेकी, तो दुनिया थारे ऊपर थूकेगी। मैं तो थारी मरे है, वो मर जाएगी। आए बेटी, तू उसके लिए अपने मन में इसे इसे विचार रखण लाग रही, तेरी माँ बाबत भी न्यू सोचा करे के तू? चाचा, फालतू तो बोले ना, मेरी माँ बहू बेटियां तै ऊपर ना जा। साफ साफ क्यों ना कहता, तेरे ऊपर बोझ हो रही है। छिक लिए होंगे इब। मैं ना छक्या करता, ठीक सै, भगवान की दया तै मालिक ने मौज कर राखी है, सब किमे सै, दो टूक तो खा है तड़के सांझ, और वा बेचारी बता मेरे कौन से खजाने में टोटा गेरै है। ठीक सै फिर चाचा जा, और आज के बाद आइए भी ना। मन्ने कोई जरूरत ना आण की, आखिरी बार न्यू सोच के समझावण आया था। लेकिन बेटी ध्यान राखियो, जिसी करया करे माणस उसी ए भुगत्या करे भाई। थारे में भी ये दिन आओगे, दिखा दूंगा, थारी दुर्गति भी होणी सै एक दिन। आए भला, तेरी दुरानी जापा पै जा री के, घणे दिन हो गए? ए ना, जापा किसा, उसकी भाभी बीमार हो रही सै, घणे दिन हो गए। ज्यां तो जा री सै वा। या बहू अपनी सासू तै भी नहीं उल्टी बोल्या करै। बेबे, आजकल के बालकां का तन्नै बेरा ए सै, इसा ए काम सै, कोई ढंग तै बोल पड़ै, कोई लड़ पड़ै। इन्नै तो न्यू भी ना देखी, ताई की बाण है, मैं मुंह में घाल ली होंदी। तो बेबे। के बात? इब ये दो कासण भी थारे दोनों तै धुवेंगे के? अक हाथ टूट रह्या कोई सी का? हाथां तै मांजां बेटी, और के हम पां तै मांजां इन्नै? अर के बात ताई, तेरे तै नू कही थी अक ऊपर तै वे लत्ते तार ल्याइए, वे तो उतरे ना होंगे तेरे तै। ए बेटी, गोड्डे में दर्द हो रहा, पैड़ा पर चढ़या कोनी गया। तेरे किते ना दर्द हो रहा, अर ना तू मरती। एक बात बता, तन्नै हम आड़ै राख रे, तेरे पे इतना बड्डा एहसान कर रे, जब भी तू दुनिया आगे चुगली पीटती हांडै, के बात? हराम का खाण नै मिल रहा है के तन्नै आड़ै? हे बेटी, मन्नै किस तै के कह दिया? तू क्यों बोलण लाग रही सै न्यू? मेरा तो किसे तै बतलाण का मतलब कोई ना। तू डट जा, जै इसे तेरे ढंगसर के लखण होते ना तो तेरे बहू बेटे राख लेते, नू दर दर की ठोकर ना खाणी पड़ती तन्नै। हे बेटी, ये भी तो मेरे अपने सैं, के किते परायां कै पड़ी सूं। ये डोंडरे किसे और के आगे करिए, जै इसा अपणा मानै है ना तो नू चुगली ना पीटती हांडै। अर एक बात बता, कद लग पड़ी रहोगी आड़ै, चाल क्यों ना जाती अपणे घरां, हैं? अक म्हारी छाती फूकेगी। आए, कुछ तो शरमा ले बेटी। होया करै दो चार दिन, इन्नै कती ए म्हारा जीणा हराम कर दिया इब। तेरी सासू तो भी बड़ी है या। तू मौसी रहण दे, बोले मत ना, ठीक? मेरी सासू इस तै तो ठीक ए थी, इके कर्मां की वजह तै वो आज अपणे पीहर पड़ी है। अर फेर भी शर्म ना आती इसनै, चाल जाऊं आड़े तै, दूसरे का भी क्यों उजाड़न लाग रही हूँ। ये तो मन्नै थोड़ी भेजी सै, वो तो आपे गई सै, उसकी भाभी बीमार थी ज्यां तै। भला न्यू कहा करैं, घरां खीर हो तो बाहर हो, जिब तेरी ये काम की कोन थी, तो तन्नै इन पर उम्मीद क्यों लाई, क्यों आई तू आड़ै? ओहो, इनके ज्ञान देख ल्यो, आड़ै ज्ञान ए देण आई थी के? जब अपणी भाण की इतनी मेर आवै थी तो इन्हें गेला क्यों ना लेके गई, खुद भी आड़ै छाती फूकण ती बैठ गई। कहूँ थी ना, मखा मेरे गेल्या चाल, इसे की नाड़ ना मुड़ी ना, मैं तो ले जाती थी की ना। हाँ, तो इसकी नाड़ क्यां नै मुड़ेगी? इतने म्हारे घर का नाश नहीं हो लेगा, इतने या डिगै ए कोनी। बेबे, मेरे तै और कोन्या सुणी जांदी। चाल अपणे लत्ते घाल ले अर मेरे गेल्या चाल। तो या तो बहुत राजी है सुण के, या तो चाहवै नू है अक अपणे देवर पे पल्ला गेर ल्यूं, उजाड़ दूं इनका भी। ए बेटी, ऊपरले तै डर ले, इसी बात कहंदे नी तेरै पाप लागेगा। मेरी बेबे सोच भी ना सकती इस बारे में। इसतै बड्डा और के पाप लागेगा, जब इन्नै खामखा ए हम भुगतण लाग रे। अर ले जा अपणी बेबे नै, सांझ तै मन्नै दिखणी नी चाहिए आड़ै। भला, चाल, घाल ले अपणे लत्तड़े। मैं कोन छोड़ूं तन्नै एक दिन भी इन धोरै। ठीक है बेबे, आज तो हद ए पार कर दी। सारा दिन नौकरां की ढाल लागी रह, अर फेर भी कुत्ते जितनी कदर कोन्या। क्यां तै पड़ी आड़ै तू, किस लालच में? ए, मेरे अपणे जै काम के हों तो क्यां नै किसे की सुणूं? फिर अपणे कोन तो नहीं अपणे हो जाएंगे? हैं? अपणे ना आके तेरा बेरा लिया, तू मरै है कि जीवै है, हैं? जो तन्नै पेट पाड़ के जाम्या था। सही कही स्याणे माणस नै, घर छाया तो बाहर छाया। मन्नै तो ना घर नै छाया, ना बाहर नै बेबे। तू मेरे गेल्या चाल, जड़ै मैं खाऊंगी ना दो रोटी, अपणा तै पाल्या मेरी बेबे नै मैं दूंगी, ठीक है? ठीक सै, कट कर ले बेटा। छोड़ इन डोबरियां नै। खाली साफ सफाई रखनी पड़ेगी भाई इसकी तो, भुंडाल मचा दे, ईंट भी ना छोड़ दे कसाई। अरे राजे। हाँ भाई। चला? बस जाके आऊँ आगे नै। आगे के धर के भूल रहा है? तू एक काम कर यार, अपणी इस बूढ़ी नै ले जा रे, भला होगा तेरा मित्र। तावळा ए छक लिया, के बात है? छाती में पैर ला रखे हैं। छाती में पा नहीं, छाती में घा कर दिए यार। वो बुड्ढी की वजह तै ढूंढ में सारी हाण प्या पर है। तो होणी थी या चीज तो, हमनै बेरा था किसी भली सै। अरे एक दो दिन खातर राखी थी, मन्नै के बेरा था आड़े जम के बैठ जाएगी। ना, और तन्नै भी शर्म ना आई यार। ना, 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 या बात तन्नै पहले कही थी, हम तो पूरी जिंदगी भर रख लेंगे। अरे मैं कोई बात ना भाई, चांद का ना थूक्या करें, मुंह पड़्या करे। अरे तेरी तो माँ है, मैं कितने दिन भोगूंगा फिर उसनै? मेरी माँ सै, मेरी माँ होती ना तो घर नै टिक कर होती, नू डग डग करता म्हारी बेइज्जती ना करवाती। वो मर जाएगी कुआं न कुआं, ठीक सै, घर में इतना भुंडा रोळा रट रहे हैं, तो ठा के कोई सा बगा देगा कि मैं हाड पा टूटेगा, मरेगी असल में, वो टूटत के था। फिर रह रह शांति पड़ जाई तेरे भी। अर इसा ना हो भाई, कदे फूकण खातर उसकी लाश भी ना मिले तन्नै। आगी समझ में? अर काल तो तेरी बोडिया का थप बच गई थी, वा कुआं न कुआं उसनै निमटाए पाओगी। के हो गया? इसा भुंडा मुंह क्यां कर रहे हो? बात तो इसी है, जै दिल तै सोचे तो बहुत बड़ी है, अर दिमाग तै सोचे तो कुछ नहीं। तो किमे होया भी होगा। शौकी मिल्या था मन्ने इब। फिर? माँ के बाबत बेरा ना के के बोलण लाग रहा था, ले जाओ, नहीं तो मेरे लिए बहू उसने निपटा देगी, फलाणा धिकड़ा। मेरे तो ताना भारी हो गया। सोचूं तो कई दिन तै मैं भी थी, के बेरा उन्हें कर्मां की सजा मिलती हो। बिल्कुल सही कहे तू, नहीं तो आच्छी बिच्छी लुगाई के, के हो सकै तेरे? पाए तो डॉक्टर ने किमे बीमारी भी कोनी बताई, सीधी रिपोर्ट दे दी। भागवान, मैं तन्ने कहूँ, जिसी सै घर नै रहेगी, दो टूक खा लेगी, जै किमे कहवेगी तो इस कान तै सुणांगे, दूसरे तै लिकाड़ जांगे। वा बेचारी के कहती, अपणी बुद्धि पे पत्थर पड़े थे, आपां ने उसकी गेल दाबी नहीं, उसने तो आज तक ऐतरी की भी कोनी कही कदे। न्यू करां हां, माँ नै आज ले आवां हां, जो होगा सो देखी जाएगी। के होगा? अपने घर में सुख शांति तो रहेगी, और होगी जो गलती, चल पैर पकड़ ल्यांगे। तू राजी है ना? इतनी सजा भुगत के भी राजी ना होंगी के? देख लिया मैंने मेरे करया का फल। चल तो, आजा। वरना आ जा ने बेबे। चाल ने, चल बाहर। दिमाग खराब करके धर राख्या है। अरे ले पकड़ अपना बैग और लिकड़ जा उरे तै, जा। भाई शौकी, के कर रहे हो रे तुम? शर्म नहीं आती? बाबू, बतेरी हो ली है, अर बतेरी सुन ली तेरी। इन्हें बाहर जाण दे, ये ढूंढ में तै लिकड़ेंगे ना, जब मेरी माँ होगी आड़े। भाई, ये तेरी माँ का आगा घेरे खड़ी है के? के कह, तेरे पां पै पां धर रही है। पां पै पां धर रही है ना, तो इन्हें किमे काम करना, बैठी बैठी ऑर्डर मारो, चाह दो इन्हें, रोटी दो बैठा के, क्या है? अरे तो फिर तेरा के लाग गया? खर्चा सारा मेरा होण लाग रहा, घर मेरा रहा। अब भाई, तू कौन हो नहीं घर में तत्ता बना? क्या खर्चा बाबू, हम किमे करदे कोना, हम ये ढूंढ में आए कोना, हम लिकड़ जावां फेर, इन्हें राख लिए। अरे मैं तो किसे नै लिकड़न की ना कहता भाई, थारे लिकड़न की लाग रही सै। म्हारे ऊपर अपने घर में कलेश ना करो, मैं अपनी बाहण नै ले जाऊंगी। मौसी, तुमने करवा रखे हो कलेश, तुमने। ये लागे ये बड़े बड़े दीदे चश्मे, तुम जाओ, लिकड़ जाओ, बस बतेरा हो लिया। तू तो बेटी सै इस घर की, तू भी ये गुल खिलाओगी, ये सीखेगी तो। मौसी, अपनी जबान नै लगाम दे लिए, म्हारी छोरी पै आंगली ठाण की जरूरत नहीं है। इब तो राजी खुशी में भेजां थे, जब धक्के मार के गली में घसीटांगे ना, जब बेरा लाग जाएगा। देख बाप घर और बरतै आप घर, जिसा तन्ने देख्या इसा करण लाग रही, या छोरी भी नहीं सीखेगी। ले देख लिया बाबू, ये सिर पै धरे ओड़े, घर आए ज्ञान देण लागे। मेरी ये बात ना बताण लाग रही है कि या न्यू करेगी। तो बाबू के के अरे रुक जा ना, चल, क्या मारा करे के? अरे भाई राजे। जी। चाचा, के चल रहा है? बहुत इज्जत करवाई म्हारी दोनों बाहणां की ल्याके अपने घर में। इस इज्जत तै परमात्मा बचावे। रुक जा सुमित्रा, मैं इनकी खातर कोई कमरा को ढूंढ किराए पे ले दूंगा। कम से कम तुम तो इतने मत करो। आप तो क्यों हाथ जोड़ण लाग रहे इनका के बाबू? किसी चीज की जरूरत कोनी, मैं मेरी माँ नै घर ले जाऊंगा। ले जा तो भाई, ले जा ना, बतावै के है? अर जै इसे घर राखण आले होते तो जरूरी थी जब काढणी, जब बे राख लियो, अर म्हारी छाती तो ना फूक कर या बूढ़ी। म्हारी अक्कल पर जब पत्थर पड़ रहे थे, इब हट गए। आच्छे बुरे का ज्ञान हो गया हमने। ओहो, तावळे पत्थर हट गए इनके तो। अरे आड़े मत बताओ, अपने ज्ञान नै अपने सिर पर धर कर नाच, घरां धो मांज लियो उस ज्ञान नै, लेके लेके। भाई, यो तो फिर भी ठीक सै, लुगाई पै तो आ लिया, पर तेरा के कर ल्यूं भाई? किमे सोच ले, अरे किमे समझ ले भाई, इतने बड्डे खड़े हैं, तू सारा क्या के बद बद। अरे ए बहू, तन्ने तो कतिए खो दी, कतिए शर्म भाजगी थारी ते। बाबू, दो टूक खाणे ना अपना घरां रह के खा लिए, और जब इतना लाड आ तो तू भी जा इनके गेल्या। गलती इनकी कोन्या, गलती म्हारी है जो इनती मौका दे दिया इतनी कहण का। अच्छा, छोड़ के भी जाओ, देख तो चोरी ऊपर ते सीना चोरी, और म्हारे ऊपर ही दोष दमाओ। तो कहण तो लाग रहे, गलती म्हारी है, इतना क्यों बोलण लाग रहा है? तो ले जाओ। जाओ फिर। ना, ले जाओ अपनी ने, सुधार लो गलती। तो ले जावांगे। बोलने भी इतने हैं, छाछ तो बोल ले, छालनी भी बोल ले जी, मैं 70 छेद। ये हमने कौन सा राख ली? क्यों राख लिया? क्यों राख लिया हम? हमने ठेका ठा रख्या दुनिया का। डट जा बहू, इब तो डट जा, जो चाहो थे होण तो लाग रहा, जाण तो लाग रही है दोनों जणी। तुम म्हारा ढूंढ मन किसे की क्यों होता? भाई, पहली बात तो तेरा ढूंढ नहीं है वो, इब मैं जीऊं सूं, खोरे खोरे के ऊपर बनवारी लग रखा सै। जब बाहर काढ दिया ना इस गेट के बाहर, दुर्गति तय है थारी दोनों की, बता दिया। छोड़ दे ने। काका, हाथ जोड़ू हूँ, मत रे थारे घर में राड़ करे। अर माँ, तेरे तो हाथ जोड़ के विनती है, चाल। और जो गलती हुई ना, तेरे तो पैर पकड़ के माफी मांगू। ना भाई, उसकी गारंटी कौन लेगा राज? हैं? घरां जांदे तू फेर धक्के मार देगा, मैं तो अपने घरां चली जांगी, फेर कौन संभालेगा मेरी बेबे ने? मैं तो गेला लेके जांगी। बेबे। ना मौसी, इब वा गलती हम कोन दोहरावां। इन दूसरे तै तो अपने के धक्के भी अच्छे, चाहे वो लात घूंसे मारो, चाहे वो टूक भी ना दो, पर जो दूसरे के घर में ठोकर मिले है ना, वो तो घणी गुणा अच्छी सै। ले, ना, सुन ली बाबू ठोकर है। आच्छा माल चाट्या भी आड़े बैठ कर लपर लपर। चुप हो जा, घणा मत बोले, कई बार समझा लिए। बेटा राज, थारी सारी गलती माफ सै, कति कुछ नहीं याद बेटी मन्ने तमने कोई गलत करया होगा। अर भाभी, मैं तन्ने कहूँ, ये बालक आए हैं ना, इन्हें माफ करके इनकी गेल जा। हाँ देवर, सही कही है, अपना मारेगा, छाया में घेरेगा। हाँ। हाँ। पर मन्ने नहीं बेरा था। आजा मौसी। बाला, कौन सी माटी की बनाई परमात्मा ने तू? तू के कहवै थी मेरे तै?